गंबट में गुजरल रात हिंदू पाड़े में घर जी छित किरण सबबि टिनि ॼणनि जे फोत थियलनि जे वारसन वट डीसी ख़ैरपुर सैफुल्ला अबड़ो ऐं एस एस पी ख़ैरपुर मलिक ज़फर इकबाल तडे ते पहुता एस एस न्यूज़ जे रिपोर्टर मुरीद हुसैन टांवरी मूजिबि डी सी ख़ैरपुर चयो रतन कुमार ऐं संदसि बिन पुटन जे फोत थियण वारो वाक़ियो अफ़सोसनाकु हुयो एसी ख़ैरपुर वाक्य जी रिपोर्ट ॾिनी जेका मूं कमिशनर सखर ॾांहुं माणे छॾी आहे जंहिं बाद पोयरनि जे माली मदद लाइ सिंध हुकूमत खे लिखियो वेंदो हुन चयो त बरसातुनि में फोत थियल लाइ पंज लख रुपिया सिंध हुकूमत ऐं पंज लख रुपिया वफ़ाक़ तरफ़ां ॾियण जो ऐलान थियलु आहे जंहिं ते अमल करायो वेंदो डी सी वधीक चयो त ख़ैरपुर ज़िले जे समूरनि एसीस खे चयो आहे जेके घर वधीक मुतासिर आहिनि उन्हनि खे खाली कराए रिपोर्ट पेश कई वञे त जीअं ॿीहर अहिड़े क़िस्म जो वाक़ियो पेश न अची सघे एस एस पी मलिक ज़फर चयो त रतन कुमार घर जो वाहिद फ़र्दु हुयो जेको अफ़सोसनाक सानहे में फोत थी वियो